हे फेकू बाबा राउर पूजिला चरनावा कि बलका नदान बा दे दीदार सनावा गत बार बार करिले हर निराखनी राउर पाकेदार सनावा जुड़ाइल जियारा करुणा निधान रौरा जगत के दाता बानी मती के फेर देनी विपत्ति के तेरी देनी। भोजपुरी के मानव संस स्वर्गीय गायत्री ठाकुर जी के ई जौन बा की बिरिज ठाकुर जी, उमेश ठाकुर जी, उहे घराना रउआ सब वो चीज के आगे लेके चल रहा बनी। रउआ गांव में मनी के समाज सेवी बनी निर्भय नारायण सिंह जी, वहाँ के आगमन भइल बा। वहाँ के माध्यम से ये स्वास्थ्य जांच शिविर के आयोजन भी भइल बा। बहुत सारा गांव के ग्रामीण जब जनता आइल बिया, रउआ में देखतनी जे आइल बनी। ये समाज सेवी के बारे में रउआ मुखार बिंद से गायत्री जी के स्वर में माने वहाँ के अंदाज में अगर रउआ कुछ कहती तो हमारा दर्शक बहुत बढ़िया लगी। बहुत बहुत सौभाग्य के बात बा, रउआ चैनल से हमरा कुछ सेवा करे का मौका मिलल। पूरा भोजपुरिया समाज के हमरा उसे सादर प्रणाम बा। हमरा के यहाँ अतिथि महोदय आइल बनी निर्भय नारायण सिंह जी। जैसे विदुर के घरे भगवान जाके साग ग्रहण कैनी, प्रेम रहे उजा, आ जहाँ प्रेम ना रहे 56 प्रकार दुर्योधन के घरे बन रहे, उस जगह के ठुकरा दिहनी। वहाँ के वो तरी निर्भय नारायण सिंह जी हमरा ये दियारा क्षेत्र में आए है गंगा जी के तट पर। हमने कि यहाँ कौनो व्यवस्था नहीं है, अव्यवस्थित जगह पर बानी जा। ये जगह पर यहाँ के आके हमने के दर्शन दिहनी, पूरा व्यवस्था लेके आइल बानी। ये खातिर बार बार लगातार हमरा से हार्दिक अभिनंदन, धन्यवाद बा। 2 लाइन अपना गायत्री बाबा के हम कहब जे यहाँ के भगवान के स्वरूप सत्यनारायण साहब। करुणा निधान रउआ जगत के दाता बानी। करुणा निधान रउआ जगत के दाता बानी मती के फेर देनी विपत्ति के तेरी देनी। हर व्यवस्था हमार निर्भय नारायण भैया, आँख नहीं खेत है आँख चश्मा, हर व्यवस्था। पेट में दर्द बा तो दवाई ओकरा खातिर हर व्यवस्था जथा योगदान बा। यहाँ के मय व्यवस्था लेके हमरा के यहाँ उपस्थित भइल बानी। ऐसे गायत्री बाबा के लिहाज में हम लोग से कहल चाहतनी ब्रजेश भैया दियारा भोजपुरी चैनल माध्यम से, मती के फेर देनी विपत्ति के तेरी देनी। श्री भगवान रउरा जगत के दाता होई। करुणा निधान रउरा जगत के दाता होई। हमरा यह दियारा क्षेत्र में अइला से बहुत बहुत उत्साह बा। हमनी के गाँव में पूरा जन जन के मन में उत्साह बा। कैसे तो जैसे भगवान विदुर की है गई रहनी, कृपया आप लोग पर्ची जमा। विदुर घर गईनी प्रेम से सगवे खैनी। के बा समान रउरा जगत के दाता होई। करुणा निधान रउरा जगत के दाता होई। करुणा निधान रउआ जगत के दाता होई। विपत्ति के टार देनी तो विपत्ति के टार रहल बनिया के निर्भय नारायण सिंह जी समस्त रहे पंचायत वासी के जौन दुख दर्द बा, केहू के आँख के समस्या बा, केहू के डांड दुखाता, केहू के मने गोड़ में दर्द बा। भी रउआ सब सुनत रहे गायत्री घराना से ही रहे उमेश ठाकुर जी। अब आ गई बनी हमनी के राजू ठाकुर जी। राजू परदेसी जी के नाम से यहाँ का बहुत सारा लोग जाने ला। नारदी के बहुत सुंदर यहाँ के गायक कहीं। लेकिन आज हमनी के यहाँ से रिक्वेस्ट करब जा, विनती करब जा, अर्ज करब जा,
जो कोनो बड़का मंच तो नहीं है, लेकिन जनता जनार्दन ही हो, तो कुछ ऐसा हमनी के जनता के निर्भय नारायण सिंह जी के आगमन में कुछ कहीं जे के लोग के भी निमन लगे, जे देखे ओकरो निमन लगे। बहुत ही खुशी के बात बा कि हमनी के गाँव में परमादरणीय हमरा निर्भय नारायण सिंह बड़ भैया आई के ए गांव के हर दुख सुख में यहाँ के शामिल बनी। बहुत ही अच्छा चीज़ बा कि शिविर लगा के स्वयं भैया आके गांव के हर दुख सुख के हर सुविधा के फेर में पड़ल बनी कि कौन से सुविधा गांव में दे दिया जाओ। फेकू बाबा के प्रांगण में हमारे माननीय पूर्व प्रधान हमारे राजमोहन बाबा के सौजन्य बा कि गांव में हर सुविधा हर व्यवस्था मैंने कोनो कमी मत होखो। प्रधान जी के और बड़ भैया निर्भय नारायण सिंह के दिल से धन्यवाद बा कि भगवान फेकू बाबा के कृपा ऐसा ही यहाँ सब बन रहो। तो स्वागत बार बार करिले हर निराखनियरा तराउर पाकेदार सनवा हरे जुड़ाइल जियरा राउर हई पाकेदार सनवा हरे जुड़ाइल जियरा। निर्भय नारायण भैया कि स्वागत बार बार करिले हर निराखनियरा राउर पाकेदार सनवा जुड़ाइल जियरा राउर पाकेदार सनवा जुड़ाइल जियरा। हर दुख सुख के बानी संगतिया अरे बानी संगतिया हर दुख सुख के बानी संगतिया। तो फूला माला लेके आइल बानी रौरे दुआरा राउर पाकेदार सनवा हरे जुड़ाइल जियरा। तो स्वागत बार बार करिले हर निराखनियरा राउर पाकेदार सनवा जुड़ाइल जियरा। निर्भय भैया राउर पाकेदार सनवा अरे जुड़ाइल जियरा। बहुत सुंदर राउर पाके दर्शनमा जुड़ाइल जियरा। ई गांव जौन बा शुरू से ही लयदार के गांव रहल बा। हमनी के लइका रही जो ओही गरी से देखत जे गांव में एक से एक गायक ब्यास होले। अभी नया नया एगो ब्यास बने संजय शरारती जी जी। सोच ली कि यहाँ के नामे में शरारत छिपल बा, तो कतना बदमाश होई भी यहाँ का। लेकिन शरारत के बदमाशी के अंदाज में कुछ निर्भय नारायण सिंह जी आइल बनी। रउआ पहले कुछ होके तो लई में कहती तो बहुत अच्छा लगी। सबसे पहले दियारा भोजपुरी से जे भी देखे वाला ए भोजपुरी के समाज के जे भी बा सबके प्रणाम बा हमारा तरफ से। आज जौन बा हमनी के निर्भय नारायण सिंह जी हर व्यवस्था मैंने दवाई आँख के आँत के बूढ़ बुजुर्ग लड़का सबके दवाई लेके आइल बनी। अपना स्वार्थ निस्वार्थ भाव से वहाँ के सेवा सबके करत नहीं। तो फेकू बाबा के दरबार में सब लोग जुटल बा, हमार पूरा गांव जुटल बा। यही पर एगो फेकू बाबा के 2 लाइन रही हमारा वत से सब लोग तो उमेश चाचा राजू चाचा गईबे कहीं आ जा गायत्री बाबा के भाव, लेकिन अपना भाव में फेकू बाबा के 2 लाइन कह। फेकू बाबा के दरबार में ई शिविर लागल बा तो फेकू बाबा के 2 लाइन रही। हे फेकू बाबा राउर पूजिला चरणवा हे फेकू बाबा राउर पूजिला चरणवा कि बलका नदान बा दे दीदार सनवा बलका नदान बा दे दीदार सनवा। सुकवा सोमार के भीड़ लागे भारी सुकवा सोमार के भीड़ लागे भारी पूजा करे आवे लोगवा नर और नारी। हे फेकू बाबा राउर अरे महिमा महान बा हे फेकू बाबा राउर महिमा महान बा बलका नदान बाना
कुछऊ के ज्ञान बा बलका नदान बा। बहुत सुंदर संजय शरारती जी अपना भाव में फेकू बाबा के महिमा अपरंपार बा। वाकई में फेकू बाबा के जतना भी कहल जाऊ कि जौन गंगा तटीय जतना भी दियारा क्षेत्र के गांव बा एगो अलग ख्याति बा फेकू बाबा के। लोग कहेला कि कौनो भी मन में रहुआ मनोकामना लेके आवे नी, सच्चा मन से अगर बाबा के फरियाद लगावे नी तो वो दरबार में हर वो मनोकामना पूर्ण हो जाला जौन रहुआ जब से आस लगा के आवे नी। तो फिर से एक बार हमनी के जतना लोग बैठल बा जयकारा लगाई जा, प्रेम से बोला फेकू बाबा की जय।